तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, आज के मैं न्यूज़ वीडियो ला करथम शुरू। तो अपन नितेश कॉमेडियन ह अपन इंस्टाग्राम स्टोरी में एक ठक अपलोड करिस, जहाँ पे वो बताइस कि यार डांस प्रतियोगिता 2024 में एक ठक होने वाला है, जहाँ पे वो खुद भी आही और कौन कौन आही ओला बताथम संगवारी। तो ये होने वाला है संगवारी यार ग्राम तुरमा में और जिला बलौदाबाजार भाटापारा, और ये कब होही ओला बताथम, दिनांक 21/12/2024 यानी दिन शनिवार, यानी आज के दिन में होने वाले संगवारी। और ये में जो आने वाले हैं, जो जो सेलिब्रिटी आने वाले हैं, वो मन के नाम हरे दिलेश साहू, साथ में अपन बात करन संगवारी यार, नीलेश बंजारे हर आही, और साथ में आही सोनी यादव और आर मास्टर घलो एकर जो प्रोग्राम में आने वाले संगवारी। और एकर जो बेस्ट पुरस्कार रही वो 25,000 हरे, और बाकी तुम डिटेल ला तुमन जो यहाँ पे स्क्रीनशॉट ला मैं डाल दे रहा हूँ, तो तुमन एमे एला देख के जान सकता हो संगवारी, वीडियो ला पॉज करके। और सेकंड न्यूज़ ये संगवारी यार कि रायपुर में यार बहुत ज़्यादा बदमाशी होवत हे। अभी ये वीडियो ल देखा संगवारी कि कार के तोड़फोड़ अलकरहा मतलब करत हे यार, एकदम खतरनाक वाला, पता नहीं काकर कार बार हे। तो बदमाशी यार अपन राजधानी में बहुत ज़्यादा होवत हे और पुलिस प्रशासन का करत हे, एमन ऊपर जल्दी से जल्दी एक्शन करतिस, ओमन ला पकड़ के जेल में डालतिस यार। तो ये वीडियो ला एमन साझा करिन संगवारी, ये अपन छत्तीसगढ़ के बीसीसी का है, बीबीसी न्यूज़ चैनल वाला मन ये वीडियो ला अपलोड करिन इंस्टाग्राम स्टोरी में, तो मैं वोला कवर करेम संगवारी। और तीसरा न्यूज़ ये संगवारी यार कि हमर छत्तीसगढ़ के करण किरण चौहान, जो तुमन भी जानत हो, एक फेमस डांसर वांसर हरे संगवारी, तुमन एकर बारे में अच्छा से जानत हो। एमन के एक ठक एक नवा फिल्म आए हे, जेकर नाम हरे संगवारी यार, जेकर नाम हरे मया बिना रहे नहीं जाए। एमन के एक आगामी आने वाला फिल्म हरे संगवारी, और एकर बारे में मैं डिटेल में वीडियो अपलोड करहूँ, तो तुमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर रहो, तब जाके तुमन ला पता चली। एकर मतलब यार पूरा अपन पोस्टर के रिव्यू करबो संगवारी। और चौथा न्यूज़ ये संगवारी यार कि अमलेश नागेश के पिक्चर जो अभी 20 दिसंबर के थिएटर घर में लगे संगवारी, वो पिक्चर मन के नाम हरे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। ये पिक्चर है यार सुपर डुपर हिट हो गए, अब बोल नहीं सकन। बाकी एकर फर्स्ट डे 20 दिसंबर हर मतलब यार बहुत ज़्यादा हाउसफुल चलिस भाई, तो बहुत झक पब्लिक मन ये पिक्चर ला देखे ल जाए रहिन। तो यही चीज़ ले यार गोल्डन ड्रीम प्रोडक्शन वाला मन अपन इंस्टाग्राम स्टोरी में अपलोड करिन कि पिक्चर हा हाउसफुल चल गए है फर्स्ट डे। और साथ में हम बात करें संगवारी यार पांचवा न्यूज़ के बारे में, तो पांचवा न्यूज़ ये संगवारी कि ओमी स्टाइलो और अनिल सिन्हा दोनों अपन कोलैबोरेशन वीडियो ला, कोलैबोरेशन वीडियो ला नहीं गा, कोलैबोरेशन फोटो ला एहर अपलोड करिस, यानी ये दोनों भी शायद से डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर ला एमन दोनों जगह देखे ल जाए रहिन। तो ये कहने के मतलब ये है कि आप सब जगह मने पिक्चर देखे ला जाओ संगवारी। तो ओकर बाद संगवारी यार छठवां न्यूज़ ये संगवारी कि तुमन जैसे कि जानत हो कि मन कुरैशी की अपकमिंग फिल्म, मन कुरैशी और दीक्षा जायसवाल के अपकमिंग फिल्म जेकर नाम हरे सुकवा, एकर जो छठवां गाना अपलोड हो गए संगवारी, मोर प्रेम दीवानी, ये छठवां गाना अपलोड हो गए हैं जीएस प्रोडक्शन में। तो तुमन भी जीएस प्रोडक्शन यूट्यूब चैनल में जाके एकर गाना ला तुमन सुन सकत हो संगवारी यार। तो चला संगवारी, मोर आज के न्यूज़ वीडियो आप सब मन ला कसन लगिस, अगर बने बने लगिस तो लाइक से सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो, तो तब तक बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।